कल भी जिंदाबाद था और आज भी जिंदाबाद है इस्लाम, जिंदाबाद है इस्लाम, जिंदाबाद इस्लाम, जिंदाबाद है इस्लाम, जिंदाबाद। हलो हलो 18 फरवरी ते हैदराबाद हलो। जमियत उलमा इस्लाम पारां 18 फरवरी ते सुबुह 11 वॻे हैदराबाद जे हटड़ी बाईपास वटि इस्लाम ज़िंदा कॉन्फ्रेंस जे उन्वान हेठि जलसा अज़ीम शान मुनक़िद कयो पियो वञे। जलसे खे जमियत उलमा इस्लाम जा मरकज़ी अॻवान मौलाना फज़लुर रहमान ऐं जमियत उलमा इस्लाम सिंध जो जनरल सेक्रेटरी मौलाना राशिद खालिद महमूद सूमरो ऐं ॿिया नामवर उलमा कराम पिणु ख़िताब करण फरमाईंदा। पारां जमियत उलमा इस्लाम, जमियत तलबा इस्लाम सिटी सिजावल। कल भी जिंदाबाद था और आज भी जिंदाबाद है इस्लाम, जिंदाबाद है इस्लाम, जिंदाबाद इस्लाम, जिंदाबाद इस्लाम, जिंदाबाद।